वाले काम नहीं करत, मोए कौन छाती पे बांध ले जाने जो सब कछु डेरा। वे जो कछु है सो ऊ लायका नहीं को है। मैं कहाँ लौ लौ मरो जावे काम कर कर। काय मैं तोसे कह गो तो के उते आज ही इते और इते दिन दिन भर घाय परो रत, कछु काम दाम नहीं आ तो उते का का है बता दो। दद्दा तुम हते सो मोए का करने, तुम तो हते। अरे तो हम तो हते ते अब लेकिन तुम हमई हमई यहाँ खा लो, हमई हमई यहाँ। अब देख तो मैं कितनो कमजोर हो गो, अब मोए कितने का जी। हमई हमई से का कहते, उनसे कहो मजले हल्के से। अरे तो उनसे के, अब उनसे कौन कहे? अब ले तें तो बड़ो है, ते अपने आप सोच कछु। हमें नहीं करने, उनसे कहो जितनी बेग है उतनी हम करें। बुला लिया तो फिर, वो लेके वो मझले हम बुला लिया, जिज्जी हम बुला लिया, आज मैं इन्हन को निपटाओ कह दे। हाँ, बुला ही लिया। का कहत रह जी मोई मोई हाँ खा लेवे, मई मई मरो जावे कह कह के। का दद्दा? कहाँ चिल्लावे लगे? कहाँ चिल्लावे लगे? हमें खा लो, खा लो तुम हमें। अब खा ले यार, तना को रुके जा, सो खा ले, 2-4 साल में खवे जा तुम तो। देख बेटा, बस मोए तो मर जाने, मोए अपने संग छाती पे कछु नहीं बांध ले जाने। हाँ। जो कछु है सो मैं तुम्हारी के लाने लगो, कहवे के लाने। तो करो हमारे लाने, करो तुम तो अच्छे मजे से करो, हमें नहीं है कोई चिंता। आज बेटा तुम्हारे ऐश के दिन हैं, तो जी लो तुम जब तक, जब तक हम जिंदा हैं, जब तक तुम जी लो, फिर तो तुम ही यहाँ करने आ जाओ सब। जा के दद्दा, सो तो मोई मोई से कह लगो, के जे नहीं है, इनसे नहीं कह सकत। अरे तो उनसे कह दे दो, तुम्हें जब मूड़ पे गृहस्थी पाए, जब तुम्हें पतो चले, बुला तो बहू हाँ बुला ले, वो जिज्जी हाँ बुला ले। लगाओ फोन, लगाओ। फोन लगा रहा है मैं। लगा तो लगा वहाँ फोन, वो जिज्जी हाँ बुला ले। हेलो। हाँ। इते आ तनक, दद्दा बुला रहा है। आए, आए। अब आ रहा है। जो का गो दद्दा, इसे का कहाँ लगवा दद्दा फोन? अरे खा लो हमें, हमें मार के खा लो तुम, फोन लगवाओ तो हमें। हाँ, हमें कौन ऐसो आके रोटी नहीं मिलत कि तुम्हें खा लें। अरे तो ते खेत पे कै नहीं जात, हमई हमई यहाँ कै तक हैं तुम, जो तो बताओ कछु। हते सो इसे हम जात नहीं है, तुम तो हते। दद्दा, तुम्हारा लाड़ ला पूत तो जो। आओ, सो तो लाड़, लाड़ ये कहे। अरे तो ऊ तो बेटा सही है, अब ऊ तो कहत रहत तनक मनक, अब तुम तो कछु कहत ही नहीं है। कहत नहीं रहत तनक मनक जैसे जो ऊ तो जैसे कबू कैसो रोटी लेके आई जात खेत पे, तुम तो ढूंकन ही नहीं आउत। हम 8 दिन में आउत, लेकिन मोए गा ले आउत। अरे तो मोए गा ले आउत, तो मोए गा कौन ते जो खवा देत, मोए अमरता खवा देत। हम का कहें, हमें नहीं तो हमारे बस की नहीं है काम धाम। जा तो पानी भर लिया मोए लाने, मोए प्यास लगी। मोए बस की नहीं है पानी आनी भर लिया, चाहे भर लिया, इसे नहीं कहत लाड़ले पूत से। अरे तो ऊ तो भैं लाए आउत। बेटा तैं भर ले आइए पानी। ऊ का के लाने आए? अरे तो मैं तो प्यासन मर जाऊं का? तो ले बेटा तैं ही भर लिया मोए लाने पानी, तैं मोए खवा तो ले तो ऊपर जाके के मोए हल के लायका ने मोए पानी दो तो। मोए बस की नहीं है दद्दा। देख तो एक कैसे होगा जी लायका। सो तो लाडलो बनाते हैं। इन्हन पे जिद तो ऐसी आउत राम दी गेंती मारे इन्हन में गेंती। अरे हमारे बस की नहीं है। ससुर जी तो कोनो टौके पे नहीं मूतत। अब मुतासा ही नहीं लगत रहता, टौका पे मूत देते। देख तो मोसे जबान लड़ा रहा था, हाँ, मोसे लड़ा रहा जबान। चले जाओ भर ले आओ, हमारे बस की नहीं है तो पानी आने। हम वही यहाँ जाने आ भाई के लाने। चले जाओ। ऐसी लायक आदा भगवान ने कि मैं का बताऊं। दद्दा। हाँ। जा, जा रही हो तो एक ठज्जा हमारे लाने भरते आज वहीं से लौटत में। तुम्हारे लाने भर ले आए हम। ना हो दद्दा तो मोए लाने ले आज जे पानी। ससुर कैसे कैसे लायका हैं जिन्हन पानी भरो, सपराओ, मुताओ, जो कछु करने को करो। बहुत प्यास लगी। देख तो मैंने पी नहीं पाओ ते, वो तो पियत में मानने नहीं, और उनते ऐसो तमाचा देतो मैं, तो मैं कहता माँ घुस जातो। खात पियत में कुत्ता नहीं मानने। दद्दा एक दाव भर लिया। देख तो मैं जाऊं। बताओ दद्दा, ये पूरा पी गए। दद्दा लो एक दाव भर लिया। देख तो मो बेटा किते एक साजो है। बेटा भर ले आ, कहते मोए लाने भर ले आइए। दद्दा एक बार भर ले आ ना हो तो। देख तो ससुर कैसे कैसे लायका है, हो गए, मैं का बताऊं ना। जिज्जी हाँ बोला, बोलाइए तैं जिज्जी हाँ। बुला दो। जिज्जी, हाँ। जाके जब तक जे कछु काम धाम ना करें ना, बिल्कुल रोटी की एक कोई या ना मिल जा। रोटी तो देनी है, बाल बच्चे अब भूखे प्यासे फिरत हैं, वे तो सब करे लगे काम, और रोटी पे कैसे चला लायका वाले या, वे तो सब सीख जाए काम धंध करे वो, और ना रोटी तो देनी है, देखो। ऐसे ऐसे लायका दाए के मैं का बताऊं? एक हाँ जांट की जांट खवावे लगे रात तुम। अरे तो ऊ नहीं खात जांट की जांट। अब वो तो कहत है तना मनक, तुम नहीं कहत। जाओ तो तुम भीतर चली जाओ। हाँ। हम इन्हन से खाद आद डावा लेबे, उते पानी डाया, उते ढोए पड़त, दुनिया भर को होत। जा तो बेटा तैं खाद ही डाया, और तुम दो जने जाओ सो उते बाई लगाया, कछु रह गई बाई। जाओ तो बे, जाओ। हाँ, जाया, जाया। चलो, जाओ। जाओ, मैं तनक आराम कर लेबो अब। चलो। किते जिंदगी है बची मोई। जा क्या दाऊ? हाँ। जल्दी जल्दी लगा दो, मोए माँ खेलन जाने है, गेंद खेलन। लगी जात अब्बे। लगा दो। अरे जब ना कहो, जब कांटे ठक गए। अरे, अरे, अरे। अब सही है। बात सही है, बात तो सही है। हमें तो जाना है गेंद खेलबे। चलो, सो चलिए। अब बाई लगाई गई। और जो कांटो लग गओ। चलो। दद्दा आ गए। दद्दा आ गए दाऊ। दद्दा आ गए? हाँ। सो बाई तो अपने सही लगा दे यार। बाई तो सही लगी। अब नहीं दिक्कत। को रे ससुर, इत्ते या तुमने बारी लगा दई। और कित्ते लगाउनी थी दद्दा? इत्ते तुमको का बिबो, देखो तो पहले, इत्ते तुमने ई खेत में, ई में कछु बिबोलो नहीं है, इत्ते या तुम बारी लगावे आए। ओ दद्दा, कित्ते लगाउनी थी? पता है तो हमन है तो। अब तुम कल लेके लगाया, बाई से लगाया, हमने कब तुमन हाँ होते बा बाई नहीं दिखा रही, ना जा बाई दिखा रही, देखो। मैं कद जाती हर के भज्जा से के चले जो नहीं अपनो खेत, कद तू वहाँ जोग। ससुर, तुमन हम मैच से जब मैच नहीं है जा। दो दिन मुधाई देवे अच्छी। या कैसी मैच है जब मैच। चल जो नहीं अपनो खेत। ओ मैच खेलबे जाने, दुनिया भर में जाने। देखो जा बाई, ओते, ओते से का गाऊ, मजलो। अरे वो तो आ जा, तू खाद लेबे गाओ तो। हाँ, कांटो वाला लग गाऊ लेके हम भज जा हल के। ओ बेटा, तो कांटो वाला लग गओ। और का दद्दा देखो तो। बताइए तनक। तो मत फिर से कहूँ बाई को कुछ। चल, चल तो झांसी लवा जाने, चल। हाँ, चलो, चलो। चल तो झांसी लवा जाने। देख तो कैसे लगा लो बेटा ने। अब जा कह रहा। पिरारा। हाँ, पिरारा, पिरारा हुई, ये बता हम जानत हैं। जा कह रहा बेटा। का दद्दा? जा बाई, जा इते से ओते लो, मैंने लगा दई। हाँ। अब उते माया रह गए, छह के, दो तीन छह के रह गए। हाँ। तो माया लगा दिए, जब लो मैं आउत है, ताई दवाई का वाले आवे हैं। हाँ, मैं झांसी लवाउत जाओ, बम्बई लवाउत जाओ, हम अब बुखार चढ़ आया, सो गोली से ठीक करवा देत हमें। अरे तो का कहे, ते तो बड़ो है। ते बाई ये लगा दई, बाई तो पहुंचा था, हक दिन बाई I, माने एक दिन बाई I. वो अच्छा था, पर झांसी, बम्बई ले, मुँह पे बाई लगवा ली। ले, हमें ही लगाउने, ले, लग गई बाई I सास। ले जोड़ो, बका, ले, हमें ही लगाउने, ले। नहीं लगाउने, हमें बाई I यार। मोए लायका में लग गई। मैंने तो वसिया ही यहाँ बाई लगवाए पहुंचा था। दद्दा, मुँह बैठा दे उठा के। अरे यार। बनाता है। आजा, आजा, आजा। हाँ, उठा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा बेटा, बैठ जा। देख तो बेटा, हाँ लग गई रे यार, का बताऊं। और जरा लाए कहाँ लगा गई थी। चल बेटा, चल। और लग गओ रे मोए बेटा, हाँ। ऐसा पड़ रहा, अच्छे से पड़ रहा बेटा, अच्छे से पड़ रहा। जा कह रहे, आओ नहीं, हाँ। जा कह रही है, लग गई। देखो तो इको गोड़ा टूट गओ, कांटवा लग गओ तो, हाँ। का लग गई बेटा के? कांटवा लग गओ तू, हाँ, कांटो। लग गओ। और सो मैं तनक जाओ माँ खेत को दई। आओ। त यहाँ देख है, यो डॉक्टर ने सालक को पाएज बताओ। हाँ, हम देखे तो सालक तनक यहाँ ऐसे ही पौरन दो। हाँ, हाँ, देखे रहे हम तो। हम जा रहा तुम वहाँ, चले जाओ। ले आ रहा है बेटा, हाँ। हाँ, हाँ। ओ, ससुर ने केस यही लगाई जब भाई। देख तो टोए के धाएगा। ऐसे लायक है कि मैं का बताऊं। देख तो मैंने उसे लगावे की कही से तो टोए के यहाँ भाग गओ। अब मैं बता रहा हूँ, इनके लाने कछु तो करने ही आए, हमें कछु तो उपाय करने ही आए। उहाँ देख आऊँ दे, ऊ खात लगो बेवे के लाने, मारते हैं जात में। दद्दा। जय राम जी बेटा, जय राम जी। कहाँ जाए? अरे वो तैं लरका खात ब्याऊ तो। अच्छा। तो तैं मैंने कही कि उहाँ देख आवें, सो टउका पे नहीं ऊनत जे लरका वाले, मैं तो का बताऊँ, इनसे परेशान हूँ। तो वहाँ पे लरके नहीं हैं लगन के कऊ। अब का कहत भैया, अब जैसे दए भगवान ने। अब दिखात तो है, ऊका दिखा खात बहुत। और ब्याऊ तो है, देखो, देखन दो तैं कैसो सही बेबो के कैसो बेबो। बता तो बेटा, हमारे लरकन ने तो ई दुलीचंद नाव हाँ पानी की तरह बहा दओ, पानी की तरह। मिट्टी में मिला दओ ई दुलीचंद नाव हाँ, हम का बताएं, बताओ, ऐसे लरका हैं हमारे। का बताएं, अबे का बस के को है नहीं है। अरे हमारे जमाने में हमने ठानी बारी ना की यार, हम तुम्हें का बताएं। हमें को पता नहीं है दद्दा जैसे अब। अब सो ऐसे लरका हैं, हम का कहते नहीं। अब का कहते अब जे। बेटा मैं तो जो सोचत तो कि तैने न्याव कह दे तो। न्याव कह दो, जब मैं तो देखो बूढ़ो हो गओ, मैं ऐसे जे कब लो जे हाथ काम करें, तुम बताओ लो। अब को जवानी है चढ़ी, अब बुढ़ापो होगा, सब काम एक सो नहीं होते, का तुम का जवानी में कह दो, बुढ़ापे में एक सो काम का हो। अब का कहत बेटा? तुम तो एक काम का के अलग कह दो, तुम तीन ही जन हाँ। अलग ही किया मैं सोचत तो, देखो मैं तैं वो डुकरिया से पूछ ले तो। अलग कह दो जी, मैं मूड़ पे बोझो पाए। आओ, तो आप नहीं काम करे, काम मजदूरी करे भेजे बे। जना मैं नाम अठाल मशीन कहत रहा। हाओ, हाओ। जब खेतन का लो नहीं जाना पता कि वो खेत कहाँ है। चलो, चलो, देखने हैं वहाँ कैसो खाद डाल रहा। चलो, दद्दा देखे, मुँह पानी डालो तो मैं यहाँ। आओ, चलो बेटा, आओ। चलो। दद्दा का तो खाद बे, उन्हें तो खाद बे दे हैं। देखो तो ये डींगा की डींगा है। अरे मोरे जैसो दद्दा ई गाँव भरे में नैया, अरे मोरे जैसो दद्दा, और मोका खवा दो गद्दा। अरे दद्दा ही आ गओ। चलो सही, आज तो दद्दा खुश ही हो जाए, हमने खाद बे दओ सो। दद्दा, देखो दद्दा, हमने अपनो खाद बे दओ, अब तो हम पे खुश हो, अब तो नहीं हम पे गुस्सा हो जाओ तुम। का रे, का तैने ई में कैसे डाल दओ खाद? इतना बता। हमने ये ऐसे डाल दओ, ये ऐसे डाल आते हम। ये ऐसे डाल दओ, कैसे डालने तो कही, ऐसे तो डालने तो। ससुर, मैं तो काँ लो समझावे, मैं तो काँ लो समझावे। का होगा दद्दा? का? का रे तोए बाप के हाड़, ई में तैने बे दओ खाद। तुम्हारी जगह ते पिसी में बे दओ, हमने पिसी में बे दओ। अरे तो पिसी में बे दओ तो चाची के खेत में बे दे का? का जो अपनो नहीं गए खेत? अरे तो ऊ खेत नहीं दिखाओ, देख ऊ खेत। जैते तो मेड़ नहीं दिखा रही बीच में, मेड़ रही जौन। अच्छा, ऊ गा अपनो खेत? ऊ में बेऊ ने तो तैने ई में बे के धर दओ, बता तो, ओसी तो पैसा नहीं है। तैं ऐसा चाची के खेतन में डाल रहा था, चाची के खेतन में डाल रहा, चाची के खेतन में डाल रहा। मोए नहीं है पता। अरे दद्दा, दद्दा, रहन दे, अबे ना समझ आए, हमें रहन तो दे। अरे ऐसे काँ लो जे ना समझ आए हैं, जे ना समझ आए हैं। अरे रहन तो दे अब। हमें नहीं है तो पता कि जो की गो खेत है। इनकी जवानी कड़ी जात, इनकी जवानी कड़ी जात। हैं? और ये ऐसे ना समझ आए हैं। रहन तो दे अब ना। हाँ लोग का कह दी लरकन के लाने। देखो तक नहीं ना खेत अब दद्दा, जो एक मुट्ठी बचो यही में डाल दे। हाँ, डाल दे, डाल दे, वो डाल दे, वो कहाँ बचो रहन देवे। हम तो जे जाए, ले आज जो। बहुत बेकार दद्दा तुम्हारा इलाका है। का कहती मैं इलाका ना, बता तो। बता जो इते भाई। ऐसे लरका, ऐसे लरका था भगवान ने के साथ की सारे होते ना, जे होते ना। चलो, अब का ले लो तसला। चलो, हम ले लिया दद्दा। हमारी तो मोटर चलवे लगी। भगवान तुम्हारे जैसे लरका सब हाँ देवे भगवान। का कहत हमारे लरका तो ऐसे हैं कि का बताएं। भैया रो, जो वीडियो कैसो लगो, दद्दा को लाडलो पूत, अगर अच्छो लगो हो तो चैनल के लाने सब्सक्राइब करें और वीडियो के लाने लाइक नहीं करो हो तो वीडियो के लाने भी लाइक करें, शेयर करें और कमेंट लिखें कि जो कैसो वीडियो लगो और कैसो अबे चाहने हैं आपके लाने, तो हम जरूर से अच्छे से अच्छे तुम्हारे मन को वीडियो बनाएं। तो भैया कमेंट जरूर करें। तो जय बुंदेलखंड। और भैया, अगला भाग आपको जरूर जल्द से जल्द मिलेगा। हाँ, अगलो भाग जरूर बनाएं। नमस्कार, जय बुंदेलखंड। जय बुंदेलखंड।